वचन घेऊन येता भावार्थानूच आमी गोंयची येता तुझ्या जातान ओंपल्या ही आमची जीण तुका मेवतोच मनाक शांती मेवता चिंतनांनी भरलेले मन शांत जाता कुरपेची तूं जोर आमचेर वारोयता मिलाग्रीची वेलंकनी सायबी वर्सान वरस ते जाता लोक माड्रास धांवून येता भावार्थान तुजे लागीं मागता मागलेले माये दिता खुशाल तांकां कोत्ता भावार्थाचो उदीक वाडूयता संवसाराची तूं राणी आमी मागता तुजे ताय तुज्या भुरग्यांक राखानी सांबाळ वेलंकनी सायबीण माय तुज्या भुरग्यांक राखानी सांबाळ वेलंकनी सायबीण माय